सियावर रामचंद्र की जय। आज मौन धारण करके आराधना साधना करथे ओ ऋष्यमूक पर्वत। माता शबरी इही बात ला बोले रिहिस। पंपा सरही, ये बात ला अउ ध्यान में रखो, मतलब है ना, का ये लिखाय हे पंपा, ये प्रमाण हे। सरोवर के नाम पंपा सरोवर अइसे आय हे। बहुत चलाथन दुनिया में पंपापुरी, पंपापुरी, किष्किंधापुरी। ये बानरों का कांड है। किस माने? बानरों का कांड है। पंपा सरही, पंपा सरोवर के नाम। आगे है ऋष्यमूक पर्वत, राधे श्याम रामायण। आगे है ऋष्यमूक पर्वत, सुग्रीव वहां पर रहता है। अभी पंपा सरोवर में नहीं पहुंचे राम, अउ माता शबरी काय बता दे, उहें सुग्रीव रहिथे महाराज। ये तो घाट में अपनो नहीं थे, एकर सेती जानत हो, हाँ? एकर सेती अपनो जानत हो। अउ काय जानत हे शबरी हे? हाँ, तो ओकरे करते मितान घलो बन गए। तुंहर दूनों झन के मितानी घलो होही, एकदम फाइनल बात बोले माता शबरी। बता, कतका दिव्य दृष्टि हे। आय भिलनी हे, आदिवासी हे, अपन आप में नीच माने हे माता शबरी हे। अधम ते अधम, अधम अति नारी, अउ तीन म मैं मतिमंद अघारी। मैं पाप के समूह हूँ प्रभु। एक तो नारी जाति हूँ, अउ नारी जाति माने अवगुण आठ। एक एक ठन बात बोले जाथे, अवगुण आठ सदा उर रहहीं। रावण बोले हे, मंदोदरी कर बोले हे। लखन श्री रामचंद्र की जय। बता, अतका नीचे स्तर के कहाथे माता शबरी हे, लेकिन ओकर शब्द कितना ऊपर हे। पंपा सरोवर के ऊपर ऋष्यमूक पर्वत हे, सुग्रीव उहें रहिथे, त ओकर करा तोर मितानी होही। पंपा सरहि जाहु रघुराई, तहाँ होयहि सुग्रीव मिताई। आगे है ऋष्यमूक पर्वत, आगे है ऋष्यमूक पर्वत, सुग्रीव वहाँ पर रहता है, सुग्रीव वहाँ पर रहता है, सुग्रीव वहाँ पर रहता है। अपने भाई के कारण वह अत्यंत कष्ट नित सहता है। अपने भाई के कारण वह अत्यंत कष्ट नित सहता है। अपने भाई के कारण वह अत्यंत कष्ट नित सहता है। अपने भाई के कारण वह अत्यंत कष्ट नित सहता है। शबरी माता तर गे, शबरी माता तर गे। हवा के डोरी रे, शबरी माता तर गे। हवा के डोरी रे, शबरी माता तर गे। ऋषि मुनि जेकर रहि रहि के सुरता करथे, तेकर दर्शन करके। ऋषि मुनि जेकर रहि रहि के सुरता करथे, तेकर दर्शन करके। हाँ, तोहे दर्शन करके। हवा के बोरी रे, शबरी माता तर गे। हवा के बोरी रे, शबरी माता तर गे। हवा के बोरी रे, शबरी माता तर गे। अतका इंकर ज्ञान चक्षु। अब सीधी सी बात, ये बात बोले जाय सियान हो, जेकर कुटिया में राम लक्ष्मण स्वयं गे हे, शबरी ओकर कुटिया में नहीं आय। 12 साल ले राम चित्रकूट में रहे, तेकर बाद फिर आगे बढ़े। शबरी माता राम कर जाय नहीं लगी, राम लक्ष्मण दोनों भाई ओकर कुटिया में गे हे। अउ पांच ठन चिन्ह बताय रिहिस माता ऋषि हे, शबरी माता ला। मैं ब्रह्म धाम जात हूँ, सॉरी। रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम, अइसे में भजन गाथस ना, हाँ, तो पतित पावन ह आही। राम आही, लक्ष्मण घलो संगे संग आही सौरी। त सौरी माता पूछिस, मैं चिन्हे नइ हंव गुरुदेव, हुदुप ले आ जाही कइसे जानहूं मैं? हैं? हुदुप ले आ जाही कइसे जानहूं?